सुहेला से आवत रहेन, बहिनी मन घलो बैठे रहेन गाड़ी में, महू बैठे रहेंव, अउ देखत रहेन कि कितना शानदार सड़क ह बने हे। त बहिनी मन किथे, "भैया, ये कोनो दिखय नहीं का?" मैं केहेंव, "पहले ये बता, नेता, मंत्री, विधायक मन बाद में देखही, आम जनता ल दिखथे ना नहीं दिखय?" त एक बात मोला समझ में आइस कि शराब दुकान सरकार खोलत काबर हे। साधारण आदमी अतेक सुंदर रोड में तो रेंगेच नहीं सकय। जब तक दारू नहीं पी, जब तक लाल पानी भीतर में नहीं जाही। आगू में केहेंव फटफटी वाला रेंगत रहिस, अउ अपने अपन हाथ मारत रहे, जेवनी कोती मुड़ही तइसे कस, लेकिन पूरा भट्ठी तक अइसे, अउ भट्ठी में जाके मुड़िस, लेकिन ये ह कोन मेर ले मुड़त रहिस, भटढेरा मन ले हाथ देवत हे कि मैं जेवनी मुड़हूं, जेवनी मुड़हूं, अउ जब इहां तक आ गे तब पता चलिस, ओकर जेवनी ह इहां पड़थे हिरनी में, जेन भट्ठी जाथे सोझ सोझ। तो मोर आग्रह, मोर निवेदन हे, प्रत्येक गांव में ग्राम सभा बला करके कतका झन के भुइयां ह ये उद्योग में गे हे, ओकर मन के मुआवजा मिले कि नहीं मिले, ओमन के नौकरी मिले कि नहीं मिले, ओकर सूची बनाओ। अभी सरपंच जी कहूं कि मोला ग्राम सभा बैठक करना हे, तो आजकल सचिव मन काय कहाथे, कलेक्टर से परमिशन ले लगही तब ग्राम सभा बैठक होही। हमर पावन भुइयां गांव सकलोर, मोर जहन में बसे हे ऐतिहासिक गांव हे सकलोर। इहां से बड़े आंदोलन होए हे, बड़े बड़े आंदोलन होए हे। अउ जब ये हिरमी में फैक्ट्री खुलत रहिस हे, तेकर मैं प्रत्यक्षदर्शी हूं। अउ तब हमन बड़ा उत्साहित रहेन, बड़ा खुश रहे हन कि अब हमर लइका मन ला जोरदार रोजगार मिलही, जोरदार नौकरी मिलही। हमन अभी सुहेला से आवत रहेन, बहिनी मन घलो बैठे रहेन गाड़ी में, महू बैठे रहेंव, अउ देखत रहेन कि कितना शानदार सड़क ह बने हे। त बहिनी मन किथे, "भैया, ये कोनो दिखय नहीं का?" मैं केहेंव, "पहले ये बता, नेता, मंत्री, विधायक मन बाद में देखही, आम जनता ल दिखथे ना नहीं दिखय?" त एक बात मोला समझ में आइस कि शराब दुकान सरकार खोलत काबर हे। साधारण आदमी अतेक सुंदर रोड में तो रेंगेच नहीं सकय। जब तक दारू नहीं पी, जब तक लाल पानी भीतर में नहीं जाही। आगू में केहेंव फटफटी वाला रेंगत रहिस, अउ अपने अपन हाथ मारत रहे, जेवनी कोती मुड़ही तइसे कस, लेकिन पूरा भट्ठी तक अइसे, अउ भट्ठी में जाके मुड़िस, लेकिन ये ह कोन मेर ले मुड़त रहिस, भटढेरा मन ले हाथ देवत हे कि मैं जेवनी मुड़हूं, जेवनी मुड़हूं, अउ जब इहां तक आ गे तब पता चलिस, ओकर जेवनी ह इहां पड़थे हिरनी में, जेन भट्ठी जाथे सोझ सोझ। ये हमर छत्तीसगढ़ हे। हमर पुरखा मन ऊपर ले देखत होही कि छत्तीसगढ़ राज के आंदोलन करे हन, डॉक्टर खूबचंद बघेल, जगन्नाथ बघेल मन देखत होही ऊपर ले कि कइसना छत्तीसगढ़ मांगे रहेन अउ कइसना छत्तीसगढ़ बन गे। अउ हमी मन आन प्रदेश ले आए, तेकर मन तीर गतर नहीं चलय, चाहे दारू पिए रहिबो तभो। गारी कोन ला देथन शराब पी के? अपन डौकी ला, अपन लइका ला, अपन पड़ोसी ला, अपन गांव के भाई बंध ला। बाहिर में गारी देबो तो जांगर नहीं चलय, काबर डर लागथे। कहूं गारी दे देबो परदेसिया ला, तो सीधा जेल में ओलिया दिही, तहन दारू पानी सब बंद हो जाही। हमर हिम्मत काला गारी दे के हे? अपने भाई बंध ला। अरे, ये परदेसिया मन ह तो मुठा भर एक हथौड़ी में चपक देबे, सिरा जही, लेकिन तकलीफ ये बात के हे, कुछ छत्तीसगढ़िया टंगिया के बेंठ मन ये परदेसिया मन के संग देवत, तेकर सेती छत्तीसगढ़ के दुर्गति हे। नहीं तो छत्तीसगढ़ के दुर्गति कोनो कम दम नहीं हे, ककरो हिम्मत नहीं हे कि छत्तीसगढ़ महतारी ला सिरवा सके। विकास होवत, उद्योग लगत हे। मोला एक बात समझ में नहीं आई, एकर मन के, जेन जमीन के भुइयां के मालिक हमन रहेन, तेन भुइयां के मालिकाना हक से निकाल के सरकार के ताकत के आधार में ये उद्योगपति मन ला भुइयां देवत हे। बहुत अकन भुइयां मन के आज तक मुआवजा तक ठीक से नहीं मिले, मोला जानकारी में हे। अउ जेकर मन के भुइयां गे हे, जेन मन ला लैंड लूजर कहिथे, आज तक ओकर मन के नौकरी तक नहीं लगे। एकर मतलब का होइस, विकास कइसे होवत हे? हमन जेन जमीन के मालिक रहेन, जेन भुइयां के मालिक रहेन, आज वही भुइयां में नौकर बन गे हन। एकर ले बढ़िया विकास छत्तीसगढ़ में अउ का होही, एकर ले बढ़िया बात अउ का होही? ये हम ताली बजाथन हम। माने मालिक से नौकर हो जाना यदि विकास है, तो इसमें विकास ये परदेसिया मन ला मुबारक हे, हमन ला अइसना विकास नइ चाहिए। अउ तता कर लेबो, नांगर ला जोत लेबो, सफरी गुरमटिया बो लेबो, अउ जइसन भी सुखम दुखम हे, हमन जी लेबो। अतेक बड़े बड़े सुरसा कस उद्योग के जरूरत छत्तीसगढ़ ला नइ हे, छत्तीसगढ़िया मन ला नइ हे। काबर छत्तीसगढ़िया मन जेन उद्योग में बूता करत तेन मन ह बूता करे बर जाथे टिफिन डब्बा धर के। सुरक्षा कोई इंतजाम नइ हे, जतका मरत हे छत्तीसगढ़िया पीला मन मरत हे। मोर बेटी मन, मोर महतारी मन, मोर छत्तीसगढ़ के बहिनी मन ह अपन औलाद पैदा करे हे, त एकर मन के उद्योग में मरे बर पैदा करे हे। हमन भेजथन अपन लोग लइका मन ला नौकरी करे बर कि मारे बर भेजथन? मोर आग्रह, मोर निवेदन हे, मैं बहुत लंबा लंबा, ज्यादा बड़े बड़े भाषण नइ दंव। मोर सकलोर गांव से लेकर के आसपास के जतका भी गांव हे, जेन भाई मन ह गंभीरता से आज के बैठक ला सुनत हव, मनोरंजन यदि नइ करत हव, सूची बनाओ, अउ जेकर लोग लइका मन वहाँ काम बूता करत करत मर खप गे, अउ ओकर मन के जगह में ओकर घर परिवार मन ला नौकरी अगर नइ मिलत हे, तो ओकरो सूची बनावा। अउ सूची बना करके हमर सम्मानित जिला अध्यक्ष जी आए हुए हे सुरेंद्र यदु जी, ओला आवेदन ला दव, अउ आवेदन दे करके ग्राम सभा कराओ, ग्राम सभा में बलाओ हमन ला। तब बताबो कि संवैधानिक रूप से ग्राम सभा के ताकत छत्तीसगढ़िया मन ला कतका मिले हे अउ हमन कतका कन ओला बउर पावत हन, कतका कन जान पावत हन। एक ग्राम सभा के निर्णय के प्रस्ताव अगर पारित हो गे, तो एकर बाद न अडानी ओला ठीक कर, माने ओला चैलेंज कर सकय, न अंबानी चैलेंज कर सकय, न ये देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चैलेंज कर सकय, न ये देश के गृह मंत्री चैलेंज कर सकय। सुप्रीम कोर्ट तक ग्राम सभा के निर्णय के कोई किसम के बात नहीं हो सकय। सुप्रीम कोर्ट ह एला सबले बड़े ताकत मानथे, काबर कि हमर संविधान में हमला अधिकार दे, एक ठन नारा जरूर सुने हो तुमन, ना लोकसभा ना विधानसभा, सबले बड़े ग्राम सभा। सुने हन कि नहीं सुने? ए काबर हे इसने? काबर हे इसने? काबर कि ग्राम सभा के जेन निर्णय हे, तेन सर्वोच्च माने जाथे। लेकिन षड्यंत्र के तहत कुछ हमरे छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला टंगिया बेंठ बना करके ग्राम सभा के हत्या करे जाथे, ग्राम सभा ला खतम करे जाथे, ग्राम सभा के बइठका खतम होवत हे।